करेंगे पोयम्स, थ्री पोयम्स। तो हमारी फर्स्ट पोयम है जॉनी जॉनी। जॉनी जॉनी यस पापा, eating sugar no papa, telling a lie no papa, open your mouth ha ha ha। अब हम चलते हैं नेक्स्ट पोयम पे। तो हमारी नेक्स्ट पोयम है ट्विंकल ट्विंकल। ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार, how I wonder what you are, up above the world so high, like a diamond in the sky। अब हम थर्ड पोयम करते हैं रेन रेन। रेन रेन go away, come again another day, little baby wants to play, rain rain go away। So kids, now we have come to our beautiful sunflower garden, and there is one poem for it. Flower, flower everywhere, in my garden, in my hair, flower blooming everywhere, bringing joy and cheer। Let us do Hindi rhymes। तो हमारी पहली कविता है हाथी राजा। हाथी राजा बहुत बड़े, सूंड हिलाकर कहाँ चले, मेरे घर भी आओ ना, हलवा पूरी खाओ ना, आओ बैठो कुर्सी पर, कुर्सी बोली चटर बटर। अब हम करेंगे सेकंड पोयम। दो चूहे थे। दो चूहे थे, छोटे छोटे थे, मोटे मोटे थे, नाच रहे थे, खेल रहे थे। बिल्ली बोली म्याऊ म्याऊ म्याऊ, चूहे बोले ना मौसी ना, हम तो भाग जाएंगे, हम तो भाग जाएंगे। तीसरी पोयम हमारी सर्कस में एक जोकर आया। सर्कस में एक जोकर आया, उसने हमको खूब हंसाया, नाक है मोटी, सर पर टोपी, कहता है माय नेम इज गोपी। So kids, I hope you like these poems, English and Hindi. Please subscribe and like to our channel. Happy times! Bye bye!